चली आज एगो कथा सुनावतनी। कौआ आ गौरैया के एगो बगीचा रहे। वो बगीचवा में आम, कटहर, जामुन, महुआ सब कुछ के गाछ रहे। आ वही में एगो बड़का कदम के गाछ रहे। तो वही कदमुआ पर कौआ रहत रहलन सन। तो एक दिन के बात ह कि गौरैया तो अपन रास्ता भुला गई रहे आ सांझ हो गई रहे। तो आके वही कदमुआ के गछिया पर बैठल। तो ओकरा के कौआ तो लगलन सन मारे, चोंच मारे, भगावे, कह सकी हमार गाछ हमनी के पर है नहीं सन। आ खूब लगलन से काम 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 करे गौरैया के। तो गौरैया कहती ए कौआ भैया हमरा के आज रात भर रहे दो, रात भर के तो बात बा, बिहाने हम चल जाए, आंधी पानी के दिन बा, हम कहाँ जाई। तेहू पर कौआ ना मानलन सन, काम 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 करसन, ओकरा के चोंच मारसन। तो कितनो फैनी हो रहा करती ए कौआ भैया हमरा के रहे दता, छोटी बहन के समान बानी। तो कौआ ओकरा कहत रहन हमार गौरैया बहन कैसे भइल, भाग। ओकरा खूब भगावत रहन सन आ काम काम करत रहन सन। तो गौरैया जाके आ एगो आम के गाछी पर बैठ गइल। आम के गछिया पर बैठ गइल। आ आंधी पानी के तो दिन होइए गए रहे। तो पहुंच के तले आंधी आई, पानी आई, तले तो एगो साटा टूट के गिर गल। तो साटवा टूट के गिर गल अमुआ के, तो खोखला खानी बन गल। तो वही में गौरैया जाके लुका गल। आ तले कस के खूब पानी पड़े लगल, पत्थर पड़े लगल। तले तो गौरैया भगवान के ध्यान धैले बिया। आ ध्यान ध के कहत हे भगवान हमरा के रौरा बचाए ए पत्थर पानी से। आ कौआ तो तले काम काम करत आलू, एने ओने भागत आलू। पत्थर जब पड़े लागल तो वो लोग के देह पर भागही में कितना जना के देह पर चोट लागल, कितना जना मर गइलन, कितना जना घायल हो गइलन। तो बिहान भयल, सूरज भगवान उगलन, तब गौरैया गइल देखे कौआ भैया कैसन बालो, वो लोग के समाचार कैसन बा। तो गौरैया तो जाके देखतिया। तो कौआ लो तो मर गइल बालो, कितना जना घायल बारन। तो एगो कौआ के ओमे नजर पड़ल गौरैया पर। तो कहता गौरैया बहन तू ठीके कहत रहल, ई तो गछिया परमात्मा के बनावल बा, हमहू रह सके, तूहो रह सकबू। हमनी के तो बहुत गलती कैनी सन तारा के भागा के। तू ठीके कहत रहलू, सब परमात्मा के हाथ में बा। तो गौरैया के बात तो कौआ लोग के खराब लागल। आ कौआ लोग तो कितना जना घायल हो गइलन, कितना जना मर गइलन। आ गौरैया कहला कि कोनो मुसीबत आवे तो भगवान के ध्यान धर, भगवान के नाम लो, सब भगवान पार लगई हन। तो कौआ लोग के तो भरोसा ना रहे भगवान पर, बाकी गौरैया के भरोसा रहे भगवान पर। तो गौरैया भगवान के ध्यान में बैठा रहे तो बाँच गल। आ कौआ लोग अपना घमंड में रहे तो कितना जना मर गइलन, कितना जना घायल हो गइलन। यही से भगवान पर भरोसा कइल जाला, भगवान के ध्यान में रहल जाला। यही जा कथा समाप्त। कथा अच्छा लगे तो लाइक करें, हमारे चैनल के सब्सक्राइब करें।